මියද වෝටු ගඩියක මිබිද වෝටන් ඔන්නාන වාක දන්නවා දැන් අවුල් මිදනි කොමිටිය හුරාලා කංකම අතෙපෙන් දෙක ගාව නම්බර 7 යොබ්ලික් 2010 දිවි රාජ්‍ය ඉදාරි දායරාත ලාමර්කසි ඔසුන් ගාවන ඉස්ලාම් කනමුගේ බිදු හැම මෙම්බර්ගේ වගති කොමිටියෙන් දිරාසා කොට නිමිගොතුක රිපෝර්ට් මී රිපෝර්ට් මජිදියන් හුරාලු බාදෙබ්බානේ හැම මෙම්බර්ගේ වගති කොමිටියක මුගරිරු බාර දායරා ගිසත මෙම්බර් ඉබ්‍රාහිම් සුජා शुक्रिया इस्तराइस गाँव नंबर दिहें ऑब्लिक देहास दिहें लोकल काउंसिल तक इंतहाब के कानून इस्ताहगन बिला गाँव नंबर हतें ऑब्लिक देहास दिहे दिवेराज इदारे दायरा था दामरखजी उसूल हिंगुम के कानून इस्ताहगन बिल दिरासा कुरम होवे हम मेंबर गौती कमेटी गाँव नंबर हतें ऑब्लिक देहास दिहे दिवेराज इदारे दायरा था दामरखजी उसूल हिंगुम कानून दिरासा को निम्मिगत के रिपोर्ट गाँव नंबर हतें ऑब्लिक देहास दिहे दिवेराज इदारे दायरा था लामरकजी उसूल हिंगुम के कानून इस्लाह गणों के बिलखी दिवेराज लामरकजी निज़ाम हिंगुम हरदना करूँ गोतुम गाँव नंबर हतें ऑब्लिक देहास दिहे दिवेराज के इदारी दायरा था लामरकजी उसूल हिंगुम कानून के दशम उफदाफा अतुल काउंसिल तक वाला ए कानून के दशम इंतहाब कुरा रश काउंसिल तक सिटी काउंसिल तक अदि अंगेनु तरगिया मसक कुरा कमिटी तक एकुलवा लेगुम वा गोई मुराजा कुरुमशा कानून हिंगुम इतुरंग हरदना कुरुमट्टक ए कानून गेन्नन जेहे इस्लाह तक गेनोमट्टक सरकार फरातुम हुशालुवा कमिटी फास्कुरफा बिले मिबिल दिरासा करो मसके कमिटी कुरिय गेंदियुंगा बिला गुले को तुम हियाल हुशानु फुर्सत आमुन्न हुलवाला बिला गुले को तुम हियाल होदुम खमा गुलुहुरी इदारा तक गिना इदारा तक लियुम दन्नवा अदि एफरातकुम फणवाफा हियाल तक रियाको मिबिल दिरासा कुरुम कमिटी गिना वगुतक हेद कुरुम फो लामरकजी निजाम इतुरं हर्दना कुरुम मुहिम गिना अददे इस्लाह तक मिबिल गेनस्फा वाणे हासगुतेग रशुगे रड्डशुगे अंगेनुगे तरगिय मसकुरा कमिटी तौका फुला दायरागा अंगेनुन्न वाद कुरुंगु फुर्सत फहिवे लामरकजी निजामु गावम हिंगुमुगा अंगेनुगे बैवरुं इतुरु कुरुमं हास समालुकमे कमिटी दीफावान एगोतुं एकमा गुळे मुहिम इस्लाह तके बिलुगा हुशाला फवान अदि लोकल गवर्नमेंट अथॉरिटी के हिंगुं इतुरं हरदना कुरुमट्टका लामरकजी कानून के कमा गुळे दायरात मुराजा को ए कानून गेन्नजे इस्लाह तक की कोबातो कमिटी दिरासा को लिबिफा व हियाल तक रिया को बिलंग इतुरु कुरंजे इस्लाह तवाणी इतुरु कोफ एगोतुं कमिटी फास्कोफा व इस्लाह तक मी रिपोर्ट आलोड हुशाना शुक्रिया इस्तेरा इस्तेफ शुक्रिया इज्जत मेंबर मी बिदा एंग इस्लाह लिबिफावे मी रिपोर्ट बहुत कुछ कंडेली फोनी जुमले एक गडीर APNC 39 मिनट MDP 1 मिनट MDA 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट MMP 3 मिनट बाकी पार्टी का निस्बे वडा अनुगुण वाकों में इज्जत में मेरे का 3 मिनट वाकों देखियो में वडा नवा इज्जत में बड़ा फुर्सत हुआ था गुराव दायरा इज्जत में बड़ी ब्रांड फला शुक्रिया इज्जत राइस आदमिया तो मिहारो अलुमी बाहुस करो मितनी लोकल काउंसिल इंतखाब कानून इस्लाह गनम के बिला कानून नंबर हतें ऑब्लिक देहास दिए दिवहि राज्य इदारी दायरत लामरकजी उसूल हिम कानून इस्लाह गनम के बिल कमेटी निमाफ कमेटी रिपोर्ट इज्जत रईस मी इस्लाह तक गनोमट का आलम में मजली मणि वक्ती कमेटी लवाला एक हुरिहा सियासी पार्टी तक अमिल्ला मिनिमम मेंबरों के सिमने को तक वक्ती कमेटी एक लवाली हाई मेंबरों के कमेटी के फरातुम वणी में खमा गुलुं हुरी वर्गिना मी बेफुलुं ए कमेटी हाजिर को वरगिना मसक्के पुर्तके मी कोम्बे दुआ को बैद दुआ हो तीन हतारु कमेटी बदलुं बाबा फेबुरी रेगंडु गायकंड का दिहेंगे गार्जहार कमेटी बदलुं त बाबा फेबुरी मी मसक्के निम्मट्ट का दंबर वेस बाय कमेटी बदलुं त पुरिया गेंगो फेबुरी फोटो तका चालना लिबिफा हुरीमा या एक्कोमी मालूमात मी हिस्सा कोल्ली अदे हकीकतुगा मी दिवहि राज्यगे दायरात लामरकजी उसूल हिंगे मी कानून मी गेनेमुनि वरम मुहिम इस्लाह तके ईग सौबुं हकीकतुगा राज्य तेरेगा अलगुमेंगे राज्य तेरेगे एकी रज्रा मिसालक देहाहुं मती आबादीग मिहार्ति बेनी फर्स्ट काउंसिलर ए फर्स्ट काउंसिलुं तेरेगा हम कुरियके एगोता अंगेन दे गोंडी खास कुरे फवाने देहाहुं दशुके कोम्मे आबादीग तिब्बवाने तीन काउंसिलर ए तीन काउंसिलर तेरेगा अंगेन एक गोंडी ए परसेंटेज मलाफिका मुन्या कुरियवरे मती परसेंटेज मिहारो अंगेन खास कुरे फिमियोति 40% एमा हकीकतुगा अंगेन कमलुन्नवेस फरबोर्ड इसका में देविगेन मी कंकुरे फमिवन देन हकीकतुगा मीग फाह कोल्लम बेनु मी WDC ताकि हकीकतुगा हुस मुलिंवेस अंगेनुगे
මේ මසක්ක පුරා වංකනුගේ මෙම්බරුන් හිමෙන ගොතම් යොති ඒක තෙරේක WDC එක රයිසාවෙස් මිහාර හොවේනි රයියතුන්ගේ තෙරේ වෝටකු උරීක එක්ගොතුන් නම WDC එක රයිසායකි කොමිටි හොවේ ෆස් මෙම්බරුන්ගේ තෙරෙයින් එබේෆුළුන්ගේ තෙරින් ඉන්තිකාබ් කරා රයිසෙම් මිහුන්නන් රයිසාය එම වර මුහිම බදල්තක යාරු රජරහුග තිබ්බවා කවුන්සිලරු නුජහේන මේ දතුරු හදාෆා අතොළු කවුන්සිල වඩා ගන්නවාක අතොළු කවුන්සිල් රයිසා බද්දල් පුරාක යාරු රයිසෙන් නුහුන්නාන මිහාරු මේ කාරුණ අමල් කුරම් මියන්න මේ දෙම් ඔන්න මේ ඉන්තිකාබ් දෙන අතොළු කවුන්සිල් රයිසෙන් අතොළු කවුන්සිල් නෝන්නා මෙතන කෂේ මේක කුරින් දෝනි ෆහරන් අරාගෙන නූනි ෆෙරියන් අරාගෙන දතුරු කුරබ්වාහෙන් මේ හරත් කුරාක නුජහේන නූනියා ලෝන්චුග මේ කවුන්සිල් බජට් උන් හරත් කොග්ගනේ දතුරු හදාප් තාකන් නුජහේන එම මි ගෙනවුණී වර මුහිම්ම ඉස්ලාහතක මේක සබබොන් මේ ඉස්ලාහුත්තවගේ සබබොන් හගේකතුග වර මුහිම්ම කන්තත්තකෙන් හාසිල් කරවිගෙන් දාන අමේකනි මේ දවලතුගේ බජට මේක ෆායසා එකනි සලාම බුමෙන් නෝ මේක මම් ෆයකි මේක මුහිම්ම එම්ම මුහිම්ම එකමකි හගේකතුග අල්මෙන්ගේ රාජ්‍යකි තරග්ගී වමුගන්න කවුමේ අල්මෙන් රාජ්‍යකි තරග්ගී වමුගන්න කවමක වාති මුහිම්ම වසීෆාතකන් හගේකතුග මිහාරුස් එකශීකෙන් බවර දිවෙහිම යොති නුදිබිෆ ඒක මානයකි අල්මෙන්ගේ මේ කවමකි වර බොඩ තවලීම ලෝබිකුරා මේ තවලීමි නිසාම වරන් කරුදනාක කුරියක් ගෙන්දා කවම මිහාරහම බොඩතිවා හුරිහා කුදින්වෙස් කායගණක උමුරුන් පන්සවීහක ආහාරවන්න කියවමුගේ එකෙක් මරහලාතහුක හේත කරොම් මිදනි එම ඒ අල්ගොනමෙන්නම් මේ ඉක්සෝද බලායිෆිකම්මඥාම ඉක්සෝදිගතුන් උරියරමුගන්න කවමකබාති ખાස ගොතෙක්ගා වරක්ගින මසක්කත්තක බේරු මීහුන් එබ ගෙන්නන් ජෙහෙ ඒක තෙරේගේ මානයකි දිවෙහි මේ එකශීගෙන් බාවරන්ගේ වසීෆාතක නුලිබෙනීකම අවුලන ගබූල් කරවෙන එම මිසාලක රජරෂ බලාෆිය මිදිය සරුකාරුන් මේ ගෙනා බය බදල්තහුගේ සාබුන් මස්වරිකම වරබොඩ අසර කොග්ගෙන්දිය ඒ ඒරුග දෝනි ෆහරුග මස්වරිකමගේ දායරාග මේ මසක්ක කුඩි වරක්ගින දිවෙහින්න ඒරුග සරුකාරුගේ බය කුම්ෆඩිතක ගෙනා බදල්තහුගේ සාබුන් වෙනකේ අයිතන්ත එකි තන්තන මීහුන්ත හම වසීෆයන් හම එව්වෙස් වරක ඉක්සෝදී ඉක්සෝදන් ආස්ථාන එව්වෙස් කහල බදලක විස්නානුලා ඒ කංකං කුරමුගෙන්දී එහෙම මුංග සාවම් බොඩත් ලෝණතන් නගාෆුරි මස්සොඩිතවගේ මසක් මේ මහද්දියුමා මිකං හොරි හුට්ටි එම හගේගතුග දන්නවාල මිවලේ වාහකයකි කවුන්සිලරුන්ගේ අදදු ෆහකුන් විශාලක බයිඩටටුක තිනක මදුකුරියස් දෙන් ඒ මීග තෙරේග වාදනකෝ නුනියේ ෆුරුසත බේනුවා බේෆුන වසීෆාගේ බාසාරුග රිසෝල්ට් තකා අදි එනුමස් දිමතකුන් හැම එකශීගෙන් බා මුසාර ලිබේන වසීෆාතන් එබුහුරි දිවේ රාජ්‍ය හගේගතුග කියවායගේ මිසාලකන් හැම මේ ආම්දනී හොදමට හලාල් කොම්මෙ මසකත කුරුමකී සමවර රංගලු කමෙන් හැම එම ජුමුද ගොතෙක මීග සවබ මිගෙනු බදලුග සවබ දවලතුක බජට් ඔෆ් ස්කෑගනක 500 මිලියන් රුපියා බ සලාමෙක් පුරවේ අහරක ඒ මේ කවුන්සිලරුන්ගේ මුසාර මොලෙන ගායනක අශාරවරකන් හාස් 20කන් හාස් රුපියාව ඒගේ තෙරේක ගායනක දුස්තෙන් හා කවුන්සිලරු මේක තෙරේක මදුවගෙන් දාන එහෙම අයි වර බොඩු එච්ච දවලතුක බජට් ඔෆ් බෙස්ම ඒ ෆායිසා හුන්නානේ මේ රාජ්‍යක තරග්ගිය කොම්මස් මසක්කත කුර නෝනියා ඒ නුමස් කොම්මස් කම කුරම හුන්නාන මූලි රයියතුන් ජුමුල ගොතෙක්ග උඩිහා රයියතුන් වෙස් ගබෝල් ෆුල් කුරබ්වා ආබාදීන් දෙහාහුන් රටෙක්ග කොම්මෙහෙන්නේ පස් කවුන්සිලරු තිබෙන් නුජහේක ඒ කවුන්සිල් තහුගේ මසක්ක බිනාය ෆමි ඔන්නනි හගේගතුගේ එදා ඒ කොම්මෙ කවුන්සිලෙක් ගවස් ඉදාරි මසක්ක කුරා ගාගනක 30ක සාලියක මෝසිෆුන් තිබ්බා එම කවුන්සිලරුන්ගේ හගේගී බේනුමකි එබේ ෆුළුන්ගේ මේ මසක්ක පුලක වෙෆොන්නානි මා සරුකාරා ගුලිගෙන් ඒ රටටුගේ තරග්ගියක් කුරන් හුන්න මසක්කත්තහුගේ මේ එකංකං වීහාවෙස් පාර ස්පීඩ් එක කුරියක් ගෙන්දුම එකශාලංජෙහි මුහිම සියාසත්ත කණ්ඩයලු මුහිම හුද්දත දිනු මුහිම බින්ත කණ්ඩයලු මා සරුකාරා දුයිකොද්දී රටුගේ තරග්ගියක් හුන්න මිසාලක උල්ලියක හම අංගෆානේ මේ ෆුට්බෝල් දන්න අලම් බිමෙත් දක්කාට එහෙම වරන් අවහ කවුන්සිල් බද්දලු මේ බාවංජෙහි ඒ බද්දලු බේබෙන් තිම්බේ ෆ්ලොන් තිබ්බස් එම ජුමුල ගොතෙක්ග මේ වරබොඩු වර මුහිම ඉස්ලාහේ අලුණු උම්මීදු කුරන් ජමානගේ කොළුන් MDP වෙරිකල් ලිබනස් මේ ඉස්ලාහ අනෙක්ක බදලු ගෙනස්සා අනෙක්කවෙස් බේනුවා අදදක මිතන්තර බේෆොළු නුලබ්වානකම අතොළු කවුන්සිල් තබ්වෙස් මේ ඉන්තිඛාබ් නුකුරානකම ඒ රාජ්‍යක රයියතුන් බේනුවා ගොතක මේ රයියතුන් එදේ ගොතක් කංකං කුරුමකී හගීගතුක රාජ්‍යව්වෙස් රාජ්‍යගේ ඉක්සෝදව්වෙස් සෞකාරව්වෙස් දවලතව්වෙස් එමෙ මන්ෆාහුරි ගොතක වෙකෙන්දාන මේ බදල්ත මෙගන්නනි ආල්මගේ ඉජ්ජතේ රයිස් ජුමුරියා මිදිය දවස්තාවගා රාජ්‍යක මිහුන් දිරියුළුවා හුරිහාරෂක ජියාරක් කරබ්බා හුරිහාරෂේ කවුන්සිල් තක බද්දල් කරබ්බා හුරිහාරෂේ WDC තක බද්දල් කරබ්බා හුරිහාරෂගේ කමෝෂිගම්වා බේෆුළුන්නා වකිවකින් බද්දල් කරබ්බා ඒ හුරිහා ෆරායත්තහුගේ රික්වෙස්ට් ආ බේෆුළුන්නා මේ ගෞමුගේ මිකහල නිසාම්තක ගෙන්න පෙනිවට එනවා මුහිම බදල්ත ඒ අඩු අස්සවාෆ මේ බදල්ත මේ ගෙන්නනි
එම අලගොන්න මෙතරේ ගොන්න සියාසී වාදවරිකමෙක්ගේ සබබුන් හගේකතුක මිහෙන් කානුනතක ගෙනවේ බදල්තා මේ සියාසී වාදවරිකම උතරේගෙන් එෆුම් මිෆර ජෙහමකේ හගේකතුක වර මේ වියානුදා කමක වෙගෙන් තානි එම අලුවන් උම්මීද් කරණි MDP ඉංගවිස් මේ රිපෝර්ට ವಾಹಕ ಫುಲ್ ದಕ್ಕವಾ ಕಮಬಂಜಾಮಿಯ ತಾಯತ್ಕೊ ಕಮ ವಾಹಕ ಫುಲ್ ದಕ್ಕವಾನಿ ಅಲ್ಗೊಂಡ ಯಗಿ ಮಿಹಾರ್ ವೆಲ್ದು ದಾಯರಾಗೆ ಮೈಕುಂ ಅಣ್ಣಾಣಿ ಹಮ ರಂಗಳು ಬಸ್ಕಂ ಬರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜತ್ ಮೆಂಬರ್ දෙංගවුණු ෆුරසොත් අරුම මියෝති වැකරුදු දායරාගේ ඉජත් ಮೆಂಬರ್ ಹುಸೇನ್ ಸಿಯಾದ ಏಕ ಕೊರಿಂ ವಾಹಕೆ ಧನ್ಯವಾದಾನಂ ಎಯಿ මියදුගේ මේ රිපෝට් තෝගේ බහොස් නියම එකීග මියදුගේ වෝට් ඔන්නාන වාහක මවුදු මාතට්ටක දන්නවාදී මේ ජල්සා මෙද කොණ්ඩාලුම නැති මසක නියම එකීග වෝට් නගාෆ ජල්සා නිම්මාදා ගොතවුණු ගස්තුක ෆෝති මේ වාහක ඉජත් ಮೆಂಬරුන්ගේ මවුදු මාතට්ටක දන්නවාදා අවුල් මියාර ෆුරසොත් මියරවණි වැකරුදු දායරාගේ ඉජත් ಮೆಂಬರ್ ಹುಸೇನ್ ಸಿಯಾದ शुक्रिया इज्जत राइस दिहे ऑब्लिक दियास दिहे लोकल काउंसिल तो गान इस्लाह मी हुशेल फ इस्लाह कम गा और दें अने हे माने नो कुरंग हे नमस मी हुले फ कंतक आउट तायद नुकरा कम फरतम कम की मैगन गोतेगा काउंसिलर उंगे आदो दें परसेंटेज हिसाब आउट हा फरते नोन पास काउंसिलर उंगे देहास मोरे माती आबाई तक मितिबेनी फाहे एगतेरेगा दें एई 40% कमा ऐसे जुमरिया वाउदू पोती 40% अंगणु काउंसिल तो गाती बेन देहा हुन दाव वीएस आउन गबूल कोरनी एई काउंसिल खमा देहा हुन दारुगा तीन काउंसिलर उन तिबेरो एक 40% ए तिरकुं अंगन काउंसिलर कोरीम 40% हमवे तो नून तो ए दे उफेदे सवाल एम आददु एम विदाल वार हिसाब आददु मालगुंडे एक माबड़ तफसील कदा कंडिति ಮುಳಿ ಮೀಗ ಮಕ್ಸದ್ ಗೊತ್ತುಗ ಮೇವತಿ ಹರದು ಕೊಡಕರು ಇಜೆtere ಇಸ್ ಮಿಕಂ ಫರತಮಾನು ಯುದಾನು ಕೊರವಿಗಿಂ ಆ ದೋಸರ್ ಮಿವಾಹಕ ದೆಕಮು ಆ ದೋಸರು ಮಿಯಾ ಗುಳುಯಾಗೆಂ ಅಣ್ಣಾನೆ ಇವಾಹಕ ಹರದು ಕೊಡಕರು ಗೊತ್ತು ಹರದು ಕೊಡಕರು ಗೊತ್ತು ಮಿ ಮದು ಕೊರವೆನಿ ಇಂತಿಹಾಬಿ ಮಗಾಮ್ ತಗಿಜೆtere ರೈಸ್ ಮಿಯಾ ಗುಳಿಗೆಂ ಅಣ್ಣಾನೆ ವಾಹಕ ಕಿ ಸತೇಕ್ ಫನರವಣ ಮಾದ್ಯ ರೈಸು ಜುಮೂರಿಯಾ ಅಯ್ಯನ್ ಕೊರವೆ ಮಗಾಮ್ ತೋಗಸ್ ಎಬಜೆ ಇಜೆtere ರೈಸ್ ಎಹೆಂ ವೆಜ್ಜಕಂ ವೆಜ್ಜಾ ಲಿಮಿಟ್ ಹುನ್ನ ಮಿಯದು ಹಗೀಗತಕಿ ಅವಮೆನ ಮಿಹೆಂ ಹೆದೀಮ ಗಾಗಣಕ ತಿನ್ಸ್ತೇಕೆಂ ಆ ಕೌನ್ಸಿಲರು ಮಿ ಗೆಲ್ಲೆನಿ ಇಂತಿಹಾಬಿ ಮಗಾಮ್ ಮಿ ಗೆಲ್ಲೆನಿ ಎವರೆಸ್ ಗಿನ ಹಮೈಕನಿ ಯೂತ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆ ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಗೆ ಬತಿಬ್ಬೆ ಅಯ್ಯನ್ ಕೊ ಫಸಿಯಾಸಿ ಮಗಾಮ್ ಇಜತ್ ರೈಸ್ ತಿನ್ಸ್ತೇಕೆ ಅವರ ಮಾತಿ ಮಿವರ ತಿಬೀಮಾ ಮಿ ನುವಸತೇಕೆ ವರಗಿನ ಸಿಯಾಸಿ ಮಗಾಮ್ ಎಮ್ಮೆ ಫೋನ್ ಸರ್ಕಾರು ಆಮಕುರಿ ನುವಸತೇಗೆ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಗಿನವೆಗೆ ಆಳ್ಕೊಂಡು ಮಿ ವಹಿ ಕುರನ್ ವಾಕಿ ಕುರಾರುಗೆ ಅನೆಕ್ಕೊಳು ಅವನು ಮಿದಕ್ಕನಿ ಮಿ ಕೊಮ್ಮೆಚ್ಚಗೆ ದಿಮಾ ಮಂಜನ್ ಮಿ ಹೆಂದುನು ದಂಪಳಿ ಗಾಳ್ಮೆ ವಾಹಕ ದಕ್ಕೆ ಎಬ್ಬಿದಕಿ ಮಿ ದೌಲತ್ಗೆ ಫಿಸಿಕಲ್ ಜಿಮ್ಮಾ ಬೇ ಗಾಣು ನಂಗೆ ಅವಳು ಮಿಂಗ್ ಇಸ್ಲಾಹಗೆ ಆ ಮುದ್ದತಿ ತುರ್ಕೊಲ್ಲೆ ಎಮ್ಮೆ ಬೇಣು ಮಿಕ್ ए रिपोर्ट हुशालन जे डिसेंबर देगा मुद्दत हमवात नवा तारीख बदल को ला मोड़ वाहके देख आउल में कुरी कमेंगे आउल में मिदकी कुरी का वेरिकन को फती फरात इना रिव्यू कर ए दौलत के आमदनी या आदि गांव में कली बे आमदनी का बिना को एकन का रिव्यू करो में की ओन्न कमे कुरन जेहनस कमे एक ओन्न जेने इखलास ते है नियत आउल स्वर कमदा इस्लाह तक के सूरी वाह दक्कन आउल होरी है नमे से वगु थमोर आउल मिता नेती में फुर्सत आउल नुदिबुन वर रंगल ए नमे से के विस्ना देंचे है राइस कन कोफ ए बतिबे बाय बेबे फुलन दे दाउन मिसादक ಮೂಳಿ ಎತಿ ಕಂಡಾಲುಮುಗ ಬದಲುಗ ಕೊಮ್ಮೆ ಸಿನಾಯತೆ ಕುರಿಗ ರೈಸುನ್ ಅವಳು ಕುರಿಗ ರೈಸು ಮಾಣ ಕುರನಿ ಏಯ್ ಕುರಿಗ ರೈಸುನ್ ಏಯ್ ಮಿಹಾರ್ ರೈಸ್ ಕಮ ಉಳೆ ರೈಸುನ್ ಎನ್ನು ಏಯ್ ಕುರಿಗ ರೈಸ್ ಬೆಜ್ಜ ಅವಳು ಗಬೂಲ್ ಕುರನಿ ಒಫಿಯನ್ ಹಿಂಗಂ ಒನ್ನ ಮಾದಿ ರಾಜ್ಯ ಮಿಯೊಳನಿ ಏಕಂಕಮ ಫರಿತ ನೋವೆಗೆ ಇಜತ್ತೆ ರೈಸ್ ಅವಳಗೊಂಡ್ ಮೆಂ ಹಯಾತ್ ಮೀಸಾ ಬಂಗಾರುಗ ಅವಳು ಮೆಂ ಮಿ ತಂದೋರ್ ವಕಿವಾ ಹಿಸಾಬ್ ಬಂಗಾರುಗ ಎಮ್ಮೆ ರೈಸ್ ರಾಜ್ಯ ಹುಣ್ಣನ್ ಅವಳು ಮೆಂ ಗಬೂಲ್ ಕುರಿ ದೆಂ ಹುಣ್ಣವಾಣಿ ಸೆ ಬೇಫಳಕಂ एगोतंग ओय मुजतमाय कुल्लिय कमी दावर तक के कंडेलिगन बदलुवें आमा मी काद कंकम फेनिगे आवण मिदनी एम आवण उम्मीद करनी ए कमिटी मरहदा आगवेस मिपुना वत्तरोगे कुरीगे रईस बजिया ऑफिस हिंगुम कमेश्वरगे नाते ओन्न जेहेन कम एकन आवण कबूल कर दे मियं हुशेली फ मियोय मिहार मियं हुशेली फ मियोय इस्लाह बेगोतु हमे केनी काउंसिलरुंग अददु मधुकुरायरुग दे काउंसिलरुन रठकुं इज्जत रईस में मधुकोल्लनी दौलत बार बडोगे मी कोम्मे दिव्य राज्य के मी हुंगले कोम्मे रहकब गेने एरहेगे फेनकागे हुना 250 किलोवाट जनरेटर बदा विहि 30 मी हुंगे बनागा मी हला कोल्ले नाल में जुआंग आबादी मिंग एब्बस बजट गने मसक तरीके इतुर कुरा के एब्बस का में हिमना फे वजीफा 900 रुपया का वजीफा का जुआंग उमर के अलवादनी सियासी नाटे इज्जत राइस मी कोई कमकुनु दे मसक तरीकम जुआनु नेरणी कम जे फुर्सत बजट तेरे जाग दी के एकन कुरंगे बजे हमें के इंतहा भी मगाम तो मदो को फतिमन्ना में दाऊर
මදු සතේක ෆනරවන මද්ද රයිසුල් ජුමුරියා තම්මිනන් යොති මිහුන් අයන් කුරුම්ගේ බාරෝ මියබ්බස් එබ ජෙහෙ ඉසතරේස් කොමිසෝරේගේ කොන්ට්‍රෝල් දෙන් ගන්න එහෙන්නුනියා ඉන්තිහාබ් කුරා කවුන්සිලර් නොබුරේ ඉතක් ගුණේ ගින රරබස්නේගේ මිහාරොස් අලුන් දායරා ගම බයිරරෝගේ බුර තින් කවුන්සිලර් උනා ඉන්තිහාබ් කොෆුර හමී හුන්නා පෙනක මීහෙ සිකී මර්කස්ගේ මීහෙ කවුන්සිල් ඉදාරාගේ මීහෙ යූත් මිනිස්ට්‍රි මීහෙ රයිතුන් ඉන්තිහාබ් කොෆ දෙමිහුන් එහෙම් මී හම වඤ්ඤා हेवनियत को मिवाह दक्कन्या सतेक पणरो माद्यांग एलिबे बारुम बस जेहन उनिकुरंग इजेत्तरे एरो मिकं कुरिकम बाण अळुन मे रंगळु नियतुग एग्गुतक बस मी रैतुंग बारिवुं कुडकुरुम कुराकम मी काउंसलरुंग अददु मदुकुरो इंतिहाबी मगाम दक दे देकरे अळुन खम एग्गुतक स्नुइस्ने मिहारुग रईसुल जुमुरिया या हिंगमनु जे सौबे एराहेग रैतुन रुहे वरकम मेंबरो मे फोनो काउंसलर लाफे तिबेन वोट लागे हुन्नान फर्स्ट काउंसलर सोआफ दे काउंसलर सोआफ रईतुन वोटु गन्न रईतुन फाहे ओके वीम इजेत्तर रईस एगुतंग योति एग्गुतकस मी कारद कोड कुरं कुराकमेन्नु मिकम मिगोत नुकुरुमावुंग शुक्रिया इज्जतरी मेंबर देंगोड़ फुर्सत मेहरबानी भारत दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम सुजा शुक्रिया इस्तराइस हतेंग ऑब्लिक देहास दिहे दिवेराज इदारी दायरा त लामरकजी उसूलुम इंगुमुगे गानून मिगेनविगिंदा इस्लाह तककी අලුනුමගේ සරකාරුන් අලුනුමගේ ඉස්සත රයිසෝ ජුමුහුරියා හේෝනියෙන් ඔවෙගෙන් ගෙන්න මුන්දා ඉස්ලාහුතක්කන් අලුන් දන්නවලම් බේනු පුරතම කමකන් අලුගොඬුමෙන් හුරිහා ඉස්සතෙරි මෙම්බරුන් මිතනුග වාහක ෆුළු දක්කවම් වාණි වරන් හේෝ නියතුග මේ නිසාම හර්දනා කුරුමට්ටක ඉස්තරයිස් අලුගොඬුමෙන්ගේ දෙපාටි PNC අදි MDP මිගවමුග වෙරිකන් කොෆි මි නිසාම සාදාහරුවෙගෙන් දියරු තජුරිබාතක් එක් කොෆි පුරතම කමක ඉස්සත රයිස් मी किहेनें या निजामेत्तो मी निजामु गेनोमा वकालत कुरमुं गेंदियर डेक्की कोम वाहके तो मालेग हुन्न रईसुल जुमुहूरिया को रशुग हुन्न कतीबु अय्यन कुरुमकी रंगलु गोते नूने बुने दिवे हिराज्य मुफम वेगिं या निजामे मी माने की बारशुग हुन्न कतीबु मालेग हुन्न रईसुल जुमुहूरिया नूने अय्यन कुरानी बुनेगिं या निजामे एगे बदलुगा बारशु काउंसिल के रईसा काउंसिलरुन वाणी एरशुगे रय्यतुं इंतिहाबु कुरा बयकक्कं एई मि निजामु उफेदिगें या गोतकी माने की मै सरकार को नूने रड्रं हिंगम वेरिं कंडालानी एरशेगे रय्यतुं एविम एगो एगोतं उफेदिगें या गानूने मीगे फहे तिने 12 20 नूम बेणुमकी एरशेगे रय्यतुं निम्माशे एरशेगे वेरिकं कुरन तिब्बवाणी फस्मीहुं विया फस्मीहुन्ने देमिहुं विया देमिहुन्ने इस्ते रईस शक्य विस्ने गोतुगा मी हमें केनी हरदु दौलतुगे हरदु कुट कुरुमा ගෙනවිගෙන් උල ඉස්ලාහෙන්නු मी बिना कुरेवनी गोतकर रड्डशुगे हिंगुं हर्दना कुरेवेने निजामक ගෙනවෙකත ස්තරයිස් අලුගණකි කවුන්සිලර් කොන් කොෆ අනික්කා විසෙඹුරි मी ගානුණු හදා මජිලිහන් ආසූරි මී කවුන්සිල් තන් හිඟමුන්දා ගොයි එගේනි එකන් තජරිබා කොෆ තිබේ මීහුන්නම් බොඩ ගානුණෙන් හදා ෆදීෆානේ තම්ෆීස් කුරාරු ඒක ಹುන්න ಕಂಕಮಕಿ ಕಿಹಾ ಉಂದಗು ಕಂಕಮಿತ್ತೋ ದೆಮ್ಮೆ ಅಳುನ್ ಮೆಂಗೆ PG ಲೀಡರ್ ವಾಹಕ ಫುಲ್ಗ ವಾಹ ಕುರೆವ್ವಿ ಎತನೆಗ್ಗೆ ಒನ್ನ ಇದಾರಿ ಒಣಿಗಂಡು ತಂಫೀಸ್ ಕುರನ್ ತಿಬ್ಬವ ಸಿವಿಲ್ ಮೋಜಫುನ್ ನಕಿ ಕೊಮ್ಮೆ ಕೌನ್ಸಿಲರ್ಗೆ ವಿಸ್ ಮ್ಯಾ ಇಂಜಿನು ಸಿಯಾಸತು ಕಂಡಾಳನಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಸಿಯಾಸತು ಕಂಡಾಳ ಬೈ ಕೌನ್ಸಿಲರ್ ನಕಿ ಕಂಡಾಳಾಫಾ ಎ ತಂಫೀಸ್ ಕುರನ್ ದಿನೀಮಾ ತಂಫೀಸ್ ಕುರನ್ ತಿಬೆನಿ ಎತನುಗ ತಿಬ್ಬವ ಸಿವಿಲ್ ಮೋಜಫು එහෙම අලුගොණු මෙන්ගේ ඉස්සත රයිසුල් ජුමුහුරියා බාරු යලුවණි කොම්මෙ කවුන්සිල්ලෙගේ සිවිල් ඔනිගඬු වරගද කුරා මානයකී මාල සිටි කවුන්සිල්ග ලීගල් ඔෆිසරෙන් හුන්නඤ්ඤා බාරහු කවුන්සිල්ගේ විස් හුන්නම් වානේ මාල සිටි කවුන්සිල්ග කුරහා බේෆලකු සිවිල් ඔනිගඬු ගොන්නඤ්ඤා මුරාදු කවුන්සිල්ග විස් හැම එමිහා හුන්නම් වානේ මානයකී සර්වේරෙක් මාල සිටි කවුන්සිල්ග හුන්නඤ්ඤා උතීමු කවුන්සිල්ගේ සර්වේරෙන් හුන්නන් ජෙහෙනේ एई निजामु हरुदना कों हिंगाने गोई फानारा काउंसिलरुन तिबेगेने नोम वकी काउंसिल तंग हिंगनी कीबा एतनुगा हिंगुन तेरी रय्यतुंगे तेरे वाद वेरी इंतिहाबेगे तेरे मल्टी पार्टी निजामेगे तेरे रय्यतुंगे तेरे एम्मे ताइदु बोडु सियासतु ओय नोट एम्मे हरुदना सियासते गेंगुळवा पार्टी यक मी देनी रड्डहुगे वेरी कं हिंगुम विस एई मी निजाम बुना गोई එවිම ඒගේ ෆස් කවුන්සිලරුන් තිබෙගෙන්නේ තින් කවුන්සිලරුන් තිබෙගෙන්නේ ඒ හරදා හැම එකෙනි ගුලේ කමෙන් නෝන් ඉස්තරයිස් අලුගොණුමෙන්ගේ ඉස්සත රයිසකි අලුගොණුමෙන්ගේ ගවුමුගේ අලුගොණුමෙන් පාටිගේ විසයිසකි මිනිසාම ෆරිත බේෆුලේ
mi nizam tanfiz kuran hunnawa fa divehi rajyege waliyul amurkamuge magama wadan hunne befule wima mi nizam ga huri komme gonjohomen emanik fana egi wadannawa tanfiz kuran den alubwan jehe fiyawalaki kobakan emanik fana egi wadannawa ehem wima mi islahu alun menna muhimu ege miolini isterais angenun tarakiya maseke kura committee dan ufeddi wara ma maqsadegga ufedigen ga nizami Shakya Wesley, MDP, majority of council kum furatama ufedigen ga nizamen alun memis kabul kuran eka. Ehnamis WDC ge memberun adia hilafa istifa den ferima ganunu badal kuri nawaravana majlihum furatama. Emima hagigatuga rafushuga anghenun baruweri kurumuge mi masekken MDP feri heoniyata kunu ei nuba vistumegga kuri anghen kamadunge bola nuba chipejjahumattaka MDP kore bikami. එහෙනමිස් මියදු අංහෙන් කමදුම් බාරුවරි කුරුන් වර තෆ්සීලු කොක් මි ගානූනග මිගනුන ඉස්ථාහුග ඔන්නානේ කොම්මෙරහෙක්ගවිස් අංහෙනුගේ රයිසා ඉන්තිහාබු කුරානේ එයි ෆුල් ටයිම් කමලෙන් එයි එරසුග නගා කියා එම්මෙ වරුගද අංහෙන් කමද එයි කොම්මෙ පාටිය කොම්විය සයිතුන් එරසුග හිංගා එම්මෙ හරුදනා එම්මෙ නගා කියා අංහෙන් කමදකු ඉන්තිහාබු කුරානේ කන් එයි ශක්කෙන් එක්කමෙන්නු දෙම්මි තිබ්බවනි පාට් ටයිම් කමදු එකඹලුන්නක් එහෙම වසීෆාතවිස් අදා කුරවේ ගොතම් මියති ඉස්තාහුගනේ එහෙමම අලුන් දන්නවානි මේ වරන් හර්දනා කමයකි වේතු විදිය මාජීග අලුන් මෙන් එම්මෙන් හුරියා පාටිත කොම්මි තහම්මල් කුරි තජරිබාග අලීග ගෙනවිගෙන් දිය ඉස්තාහේ කමන් අලුන් ෆාහක් කරමුන් අලුන් මි රිපෝට් විස්තාහිද කරන් අදි මි ඉස්තාහ විස්තාහිද කරන් शुक्रिया ඉස්තාරයිස්තේ ෆුර්සත් शुक्रिया इज्जत मेंबर देवन फुर्सत मेहरबानी वेदिदू दायरा इज्जत मेंबर मोहम्मद अब्बास इज्जत रईस गाणु नंबर दिहें ऑब्लिक देहास दिए लोकल काउंसिल इंतजाम गाणुन इस्लागणव बिल कमेटी दिरासा को निम्मि गोतुगे रिपोर्टा में धन्यवादन जहनी कमेटी गवस बैवरी एमडीए के फरातुम तमसील कुर मेंबर का वाती मी बिल दिरासा कुरुमुगे आदि मी गण्णन जोनु इतुर ओनी इतुर इस्लाह तक गणवमुगा अळवण में हेद कुरि वगुत बलारुगा वरगिन वगुत मी कमुग हेद कुरवणु एरेगे गागणक मेंदमलिवे देज्जाहणि को अळवण में कमेटी निम्मालेवे वरुई इज्जत रईस एग फहुगा धन्यवाद वेज्जा मियम हुशाळु इस्लाह तक वर फुरिहम वर रंगलु मी राज्यगे गौमु मियों हालत बलाफवेस हम एम रंगलु गोई इज्जत रईस मी हम कन हरदु कुड कुरुमुगे इस्लाहनु इज्जत रईस कौंसिलुंग अददु आबादिया एन्निस बव्वा गोत गन्न बदौता की ए रठकवेस रंगलु बदौता केंगे कौंसिलुगे हिंगुम बे सन्नान हे बदौता केंगे इज्जत रईस एन्नमस मी रिपोर्ट वाह दक्कार अळवडु धन्यवादन जेहे इज्जत रईस में काउंसिल तौग तिब्बवा सिविल सर्विस मोजिफु हासको एसजी इज्जत रईस वरबोड विष्णन जे कमे में इदारे मोजिफु वर तेदुवरी कमा अमानातरी कमा की मसक्के कुरुम काउंसिल निम्मा फुरी कंतत्त काउंसिलरू सियासत कंडाला निम्मा हवाल कुरी कंतत्त रंगला बेलेहेट्टुंगे वर मुहिमु कमे इज्जत रईस एगी तुरंग इज्जत रईस अळगुनु कबूल कुरा गोतुगा बाय काउंसिल तकुम अहरकु 12 मिलियन रुपया लिबे एरुगा ए 12 मिलियन रुपया हुस्वेगेन दणी रठक एव्वेस कमे नुकों हमायकणी अचा तेळुमुग कुलिवरु तकं हेद कुरुमुग एकणी एवेस अमिल्ल मंफाय कुरा कमे हासको एमडीपी निस्बवा काउंसिल तकु एकं एगोत कुरमु दाक फा कुरवे अळुगणु गरहरु वेदिदु दंडवाण इज्जत रईस वेदिदु गोन्ननी एमडीपी मेजॉरिटी वे काउंसिल 12 मिलियन कोम्मे हरकु उस्वी बेलेनवेरिंगे हियाय कुडकुदिंगे पाके सुकूलक कमे कोद्दने कीनु हेल्थ सेंटर का कमे कोद्दने कीनु सीधा सरकार को सियासत देखोಳ रहुगे तरग्गी देखोಳ मसके कुराणी एमा काउंसिल तक अम्मी को तो फुर्सत देविगण वाणी इज्जत रईस एमा रईसुल जुमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज आदि पीएनसी का फरातुम दामरकजी गाणूना मी गेन्न इस्लाह तक अळुगुण तायदु मी कुरणी एग्गो तकवेस वकिफरातक अळुगुण बुरवेगण हग्ग वकालात कुरामी हेगे गोतुगा अळुगणकी रिश्वतुगा हुतुरु फैसागा दिहिगिन मी इज्जत मजलियुगा मसक्के कुरंजेदु अळुगुण हुन्ना इस्तीफा दीफा गेगा इज्जत रईस हग्गं अळुगुण अबदुस वकालात कुराणी रंगळु बुनाण में अबदुस अळुगुण मेन्ननि बुनमु एमा लामरुकजी गाणून मिगेन्न इस्लाकी गौमुगे माली हालतव्वेस रफ्फुरुगे तरग्गियव्वेस रहु तरग्गियव्वेस रय्यितुन्नव्वेस वररंगळु इज्जत रईस मियोदु वरं अच्चिकों एमडीपी कुदिंगुळेनि अळुगुण हग्ग वकालात कुरिम अळुगुण बहुस्कुरिय कन्नुदे अळुगुण एमडीपी कुरणी जेस्सु कमकुंडु उदाणे रैतु मजलिस के मेंबर वाहक दक्कार मेंबर इहतराम कुरम वाणे हजम कुरम तिमामें हिन्नुरु है कोम्मे मीयका
ಹಡಿ ಹುತುರುಬಂ ಎಚ್ಚಿಗೋ ಹಳೆ ಫಳೇಜ ಮೀ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮಜ್ಲಿ ಹೋಗು ತೆರೆಗ ಹುರುಮೆ ಕಂಡಾಲಿಮಕ ತಾಯಿರ ನುವಾಣಿ ಇಜ್ಜತ್ತರ್ ರೈಸ್ MDP ಗೆ ಲೀಡರ್ಶಿಪ್ ಉಂಗೆ ಬಜೆ ಮಿಕ ಹಲ್ಲು ಕೂರಂ MDP ಗೆ ಮೆಜಾರಿಟಿ ಲೀಡರ್ ಬಜೆ ಮೈನಾರಿಟಿ ಲೀಡರ್ MDP ಗೆ PG ಲೀಡರ್ ಬಜೆ ಮಿಕ ಹಲ್ಲು ಕೂರಂ MDP ಗೆ ತಿಬೆ ರೈತುಂ ಇಂತಿಹಾಬ್ ಕೂರಿ ಮೆಂಬರ್ ಉನ್ನಕಿ ದೆಂತಿಬಿ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮೆಂಬರ್ ಉನ್ನ ಯುತ್ರಾಮ್ ಕೂರಂ ದಣ್ಣ ಬೈಕ ವೆಗೆ ನೂಣಿ ಮಿಕ ರಂಗಡೆ ನುವಾಣಿ ಇಜ್ಜತ್ತರಿ ರೈಸ್ ಮಿಯದ ಅಳುಗೊಂಡು ಕೊಮ್ಮೆ ಬಿಲಕಪ್ಪ ಹುಸ್ಕುರಾರ್ ಜೆಸ್ಸುಂಕೊಂ ಹಡಿ ಉತುರ ಎಚ್ಚೀಕಿಯ ಅಳುಗೊಂಡಕಿ ರಿಶ್ವತ್ನಗಾಮಿ ಕಕ್ಕಿಮ ತಾಹಿರೆನ್ ನುವಾಣೆ ಅಳುಗೊಂಡಕಿ ರೈತುಂಗ ಹೆವಾ ಲಾಬೆ ರೈತುಂಗ ಹಗ್ಗ ವಕಾಲತ್ ಕುರ ಗೌಮಂಗ ಹೆವೈದೆ ಮಿಂಗ್ ಇಜ್ಜತ್ತರ್ ರೈಸ್ ಬೇ ಫುರ್ಸತ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत नंबर दे फुर्सत मेहरबानी खंड टीम दायरा इज्जत नंबर अमीन फैसल शुक्रिया इस्ते रईस एबे साले गावण गबूल नुकुरान वेरिकमुगे निजाम एग्गवियस अदि एबेस गौम एग्गवियस रैयतुं अयनु कुरा बयकु मधुकुरुमकी एबेस रईसकु वियस अदि वेरिकं कुरा पार्टियकु वियस हेयो नियतेग्ग कुरान कमकम अलवणुगे एदुमकी अदिवेस मी रिपोर्ट मुळिंग एग्ग अलवंड कथायदे नुकुरेवे आबादीगे निस्बतुं कोम्मेस्वरगे तफाते गेंगुलुंगे रंगळु विष्णुमे हेनम स्पष्टतेक आबादियक अठारस्तेक आबादियक सतारस्तेक आबादियक कौन्सिलरुं ಎಂಹಮ ಕೊಫ್ಫ ಕೌನ್ಸಿಲರುಂ ಕಂಡೇಳುಮಕಿ ಅಳಗೊಂಡುಗೆ ತಾಯದು ಒಣ್ಣಾಣ ಕಮೆನು ಅಳಗೊಂಡು ಎದೆಂಗ್ MDP ಬೆರಿಕನ್ ಲಿಬುಣುದು ಹುಕುಂ ಮೀ ಅಲು ಮುರಾಜಾ ಕೊದ್ದಿನು ಸೆರೈಸ್ ಮೀಗ ಕುರಿಂ ವಾಹಕ ದೆಕ್ಕಿವಿ ಬೈ ಬೇಫುಳುಂ ಫಾ ಕುರಬ್ಬಾ ನಿಜಾಮ್ ಹರದನಾ ಕುರಂ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗ ಲೀಗಲ್ ಆಫೀಸರ್ ಎಂಗ್ ಹುರಿಯಾಮುಂ ರಾಜತೆರೆ ರಹುಗೆ ಸುಣ್ಣನ್ ಜಿಹನಿಸ್ತಿರೆ ವರ್ರಂಗಳ ವಾಹಕ ಎ ಹಮ ಗೆಂಗುಳೆಂಬಿ ಕೌನ್ಸಿಲರು ನೆಗುಮುಗಾವಿಸ್ ಮಾಲೆ ಸಿಟಿಗ ಮೇಯರ್ ಹುರಿಯ ಕೀವೆಗೆಂತೋ ಕಂಡತೀಮುಗ ಮೇಯರ್ ನುಬಹಟ್ಟಂಬಿ ಹಮ ಹಮ ಕುರಾ ಉಸೂಲು ಕೀವೆಗೆಂತೋ ಮೀ ಗೊಯ್ದುಗ ಮೇಯರ್ ನುಬಹಟ್ಟಂಬಿ ಕಂಡತೀಮು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಿಂಗ್ ಕೌನ್ಸಿಲರು ಲಾಫ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಲೀಗಲ್ ಆಫೀಸರ್ ಅಕ್ಕ ಕುರಹ ಮೀಹಕ ಕುಲಜಸ್ಸ ಮೀಹಕ ಲೆವೆಂಜಾ ಕಂಡತೀಮು ಕೌನ್ಸಿಲರ್ ಎಮೀಹುನ್ ಲಾಯಿರುಗ ಕೀವೆಗೆಂತೋ ಎ ಹೇಯೋ ನಿಯತೆಂ ಒನ್ ನಮ ಕೌನ್ಸಿಲರುನ್ನ ದೆಂತಿಬೆ ಬೇಫುಳುನ ಎಂಹಮ ನುಕುರೆಂಬಿ එහෙම මිදන්නවනි මේ හේවනියතෙන් ඔයගෙන් කුරාකමෙන් නූනේ මාලි සිටියන් එහාගෙන කවුන්සිලරුන් අඩ්ඩු සිටියන් එහාගෙන කවුන්සිලරුන් කුරුදු ෆුට්ටන් එහාගෙන කවුන්සිලරුන් කීවගෙන් තෝ බේනුම් බණි හැමේකනි සිවිල් මොසෆුන් හැමහම කොල්ලාගේ මේ නිසාමු හරදනා වාකම කවන ගබුලේ නුකර වෙස්තරයිස් දෙහම අලුන් කුබ්බෙරි කුරන් එක් රෂෙක්ගේ MDP කවුන්සිල් ගෝසුමකි මුලි රාජ්‍යගේ හුරිහා MDP කවුන්සිලරුන් ගෝසුමෙන් නූන් ඉස්තරයිස් එම එඩටෙක් කවුන්සිල් නොහිඟුමකි මුලි මේ නිසාමු ෆුන්ඩාලුමෙ බෙස්නුන් ඉස්තරයිස් අලුගඬුගේ දායිරාග හුරි රජ්‍යතුන්න කවුන්සිල් තකුන් ලිබෙමුන්දා මම්ෆායා එච්චි ලිබේ HTF ලිබේ අතොල කවුන්සිලුන් ලක්ක ජුවානුන් තම්බ්‍රීනු කොෆි මියදු අතොල කවුන්සිල් උවාලියස් බරත්තනවස් NGO තකන් අහරකු එල්ලක්කන් දෙලක්කන් එබදේ රාජ්‍යගේ ෆෙම්බරුග නංහිංගා මුබාරන් එබ බාවා එ මුබාරත්තකුන් ගෞමී ෆෙම්බරුග කුළුන්තෙරින් එබ උෆද්දා ಕಂಬಲುಂಗೆ ಬ ಉಫದ್ದ ಗೇಗ ತಿಬೆಗೆ ಆಮ್ದನಿ ಹೋದಾನ ಹೆಣ್ಣಮೆಸ್ ಮಿಯದು ಮಿ ಮೆಜಾರಿಟಿ ಅತೊಳು ಕೌನ್ಸಿಲ್ ಸುವಾಲಿ ರಹು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಬ್ಬಿಸ್ ಎ ಮಧುಕುರಿ ಅಳುಗ ದಾಯಿರಾಗೆ ಫಸ್ಟ್ ರಹುಗ ದೆಂಗೊಣ್ಣಾನೆ ತಿಂಗ್ ಕೌನ್ಸಿಲರು ಇಜತೆರೆ ಬಾರು ಒತಿಮ ಬಾರು ಬೇಣುಂ ಕೊಫ ಸೈಜ್ ಕೊಲ್ಲುಮಕಿ ಎ ಮಸಲೆನ್ನು ಇಂಗೇತ ಏಕ ಮಿ ಹಮಕುರಾ ಇಚ್ಚಕಿ ಇಜತೆರೆ ಸಾಮಿ ಜಹಾ ಚಿಪೆ ಮೀ ಹಮ ರೀಚ್ ಕೊ ಜಹಾ ಚಿಪೆ ಮಾಲೆ ಸಿಟಿಗ ಅಡೆ ಕುರಹಾ ಮೀಹಾ ಬಹಟ್ಟಾಫ ಮುರಾದು ಕೌನ್ಸಿಲ್ ಕುರಹಾ ಮೀಹಾ ಲೀಮ ಸಾಳಿ එකල මේයරු ලාප මොරාදු කවුන්සිල මේයර එල්ලාමීම වරන් හටි මිච්චි පක නුවේතෝ ඉස්තරෙස් වරබඩ शुक्रिया देवी फुर्सत शुक्रिया इज्जत मेंबर मिहा हिसाब मी रिपोर्ट का बहुत को अरेवडन हुरिया बेवन फुर्सत रवा निमिजे रिपोर्ट का बहुत रईतुंगे मजदियों के गवाद के नोदी फसवन मादा के नूनुक दरन सरकार के फरातुंग गुरादु दायरा इज्जत मेंबर इब्राहिम फला उशल वाफावा गांव नंबर हाथे अब्दिक देहास दिए जिविराज के इदारी के दायरा से लामर को जो हिंगम गांव इस्लाम के नमो के बीत को तीमण क्योंगी हते पॉइंट दे ये गाँव नंबर ये अब्दिक देहास दिए लोकल काउंसिल के इंतखाब गाँव इस्लाम के नमो के बीदो हम मेंबर के वगती कमेटी दिरासा को निमिगत के रिपोर्ट मी रिपोर्ट मजदी उशल बाद बानी हम मेंबर के वगती कमेटी के मुकर्रर बार दायरा इज्जत मेंबर इब्राहिम फला है और अपना माफ करो बात इब्राहिम सुजा शुक्रिया इस्ते रईस गाँव नंबर दिहेंग अब्दिक देहास दिहे लोकल काउंसिल तावगे इंतिहाब के गानों नंग इस्तावगेनो बिला गान नंबर हतेंग अब्लिक तेहस दिए दिवेराज्य इदारी दायरत लामरकजी उसूल हंग गानों नंग इस्तावगेनो बिल दिरासा कुरेवम हमें होवेवी हम मेंबर के वक्ती कमेटी गान नंबर दिहेंग अब्लिक तेहस दिए लोकल काउंसिल तावगे इंतिहाब गानों नंग इस्तावगेनो के बिल दिरासा को निम्मी गोतुके रिपोर्ट गान नंबर दिहेंग अब्लिक तेहस दिए लोकल काउंसिल तावगे इंतिहाब गानों
වන ස්ථාවගෙනමග බිලකි රටු කවන්සිල්තක සිටි කවන්සිල්තක මෙම්බරුන් ඉන්තිහාව කුරාණී ගාවන් නම්බර් 7 ඔබ්ලික් 2010 දිවෙහි රාජ්‍යයේ ඉදාරි දායරාත ලාමර්කසි උසූදුන් හිංගුමග ගානුනුගේ දශුන් කණ්ඩාලා අදදක් කමුගා ලෝකල් කවන්සිල් තහුගේ ඉන්තිහාවග ගානුනුගා බයන් කුරුමට්ටක ඒ ගානුන ගෙන්නන්ජේ ඉස්දාහත ගෙනවමුගේ මක්සදුගා ಸರ್ಕಾರ ಫರಾತುಂ ಹುಷಾಳುವ ಕಮಿಟಿನ್ ಫಾಸ್ಕೊಫಾವಾ ಬಿಲೆ මිබිලු කොමිටිය ෆොනුවමයක බිල් දිරාසා කුරුමට්ටක කොමිටින් ගින මසක්කෙත්තකේ කොෆා වානේ එගොතුම් බිලා ගුලේ ගොතුම් බිලා ගුලේ ගොතුම් හියාද උෂලුම්ගේ ෆුර්සත් ආමුන්න හුළුවාලා බිලා ගුලේ ගොතුම් හියාද හෝදුම කමා ගුලේ ගින ඉදාරතක සිටි ෆොනුවා වානේ අදි එෆරාතකුම් ෆොනුවා හියාල්තක රියැක්කො ෆුලා දායරාගා කොමිටිගේ මෙම්බරු මෂවරා කුරබ්වා බිලුගේ කොම්මේ මාද්දේ වකිවකින් දිරාසා කුරම ෆහ මුලි ඉස්තාහතක එකු කොමිටිය මිබිලුවානී ෆාස්කොෆා එහෙන් කමුන් කොමිටින් ෆාස්කොෆාවා ඉස්දාහතකායකු මේ රිපෝට් ආලුගොඩ උෂාණ ශුක්‍රියා ඉස්තේ ෆුන්ස් ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ರಿ ಮೆಂಬರ್ ಬಿ ಬೀದಾಗ ಎವ್ವೆಸ್ ಇಸ್ಲಾಹ ಲಿಬಿಫೆನ್ನುವೆ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಬಾಸ್ಕುರಮ ಕಂಡೈಫೋನಿ ಜುಮ್ದೆ ಎಗ್ಗಡೀರು ಎಯಿ ಪಿಎನ್ಸಿ 3 ನೋಮಿನೇಟ್ ಎಂಡಿಪಿ ಅಮ್ಮಿನಟ್ ಎಂಡಿಎ ತಿಮ್ಮಿನಟ್ ಜುಮ್ಹುರಿ ಪಾರ್ಟಿ ತಿಮ್ಮಿನಟ್ ಎಂಎನ್ಪಿ ತಿಮ್ಮಿನಟ್ ವಕಿ ಪಾರ್ಟಿ ಕ ನಿಸ್ಬೆ ವಿವಡ ಅನುಗಣ್ಣವಾ ಕೊಮ್ಮ ಇಜ್ಜತ್ರಿ ಮೆಂಬರ್ ಕ ದೆಮಿನಟ್ ವಾ ಗುರುದೆಕ್ಕೆಮ ಇದಿವಡ ಅನ್ನಮ ಇಜ್ಜತ್ರಿ ಮೆಂಬರ್ನ ಫುರುಸು ತುಳುವಾದ ඉජත්තේ එබ්ස් මෙම්බරක මේ රිපෝර්ට් බවුස් කරපන් ඉදවඩයන් ෆනුවාති ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಯ ಗವಾದಗ ನವದಿಯ ಫಸನ ಮಾದಾಗ ನೂನುಗ ದರ್ಶನ ಸರ್ಕಾರಕ ಪ್ರಾಥಮ ಪಮ್ಮದ ಕುತುರು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತ್ರೆ ಮೆಂಬರ್ ಹಮದ್ ಅಬ್ದೋ ಶಳುವಾಫಾವ ಗಾವ್ ನಂಬರ್ 10 ಅಬ್ದಿಕ್ 10 ಲೋಕಲ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತೋಗ ಇಂತಿಖಾಬ ಗಾವ್ನ ಇಸ್ಲಾಹ್ ಗೆ ನಮಗೆ ಬಿದುಗ ತಿಮ್ಮಣ ಕಿಯೊಂಗ ಇವ್ವ ಅವನು ಕುರಿನ್ ಧನ್ಯವಾದಿ ಹೆಂ ಬಹುಸ್ ನಿವನಿ ಅವನು ಧನ್ಯವಾದಿ ಮೆದ್ಕೊಂಡಾದ ಮೆಂಡತಿ ವೋಟ್ ದಾನಮೆ ಹೆಮೆ ವೋಟ್ ರಂಗ ಬಿಲ್ ಜಸ್ವಾದಿ ಮೈ ದಾರಿ ಮೇಸ್ಕೊ ದನ್ನ
ವೋಟ ಧನ್ಯವಾದಾನ ಇಜ್ಜತ್ತಿರಿ ಹುರಿಹಾ ಮೆಂಬರುಂ ವೆಸ್ ಕಾರ್ಡ್ ಕೊಳ್ತ ಚೇಕೊಲ್ದೆ ಮುಂದೆ ಎದೆಂ ಸರ್ಕಾರಗ ಫರಾತುಂ ಕುರೆಂದು ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ತಿರಿ ಮೆಂಬರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಶಾಮಿನ್ ಹಬೀಬ್ ಹುಷಳುವಾಫಾವ ಎಗ್ಗಂ ದತುರುಫತುರುಗೆ ಬಿದು ರೈತುಂಗೆ ಮಜಿದೀಹುಂ ಬದಾಗತ್ ಮಾಮೆದು ಇಜ್ಜತ್ತಿರಿ ಮೆಂಬರ್ನ ಫಿನಿವಡ ಅನ್ನುವಾಗುತ್ಕ ವೋಟ್ ದೆಬುಂಗೆದೆ ದೆಮ್ಮೆ ನೆಗುನು ವೋಟ್ಗೆ ನತೀಜ ಮಜಿದಿಯುಗೆ ಜುಮ್ಲ ಮೆಂಬರುಂಗಾದು ನೋದಿಯ ತಿನೈ ಹಾಜರುವತಿ ಮೆಂಬರುಂಗಾದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಹೈ ಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರುಂಗಾದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಫಹೈ ನುಫೆನ್ನಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರ್ ಕುನ್ನೈ ವೈಗೊತ್ಕ ವೋಟ್ ದೇವಿ ಬೇನು ನುವಾಕಮ ವೋಟ್ ದೇವಿ ಮೆಂಬರ್ ಕುಸ್ನೈ ವೋಟ್ಗ ಬ್ಯಾಯಿರಿ ಮೆಂಬರುಂಗಾದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಫಹೈ ಫಾಸ್ಮ ಬೇನುವಾದು 33 ಎಂಕಮ ಮಿ ಬೀದು ಬದಾಗತುಮ ಫಾಸ್ವೆಜ್ಜೆ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದಿಯ ಗವಾದ್ಗ ಸತೇಗ ಹವನ ಮಾದ್ದಾಗೆ ರಾಗಾವಾಗುತುಮತಿ ಮಿಬಿಲ್ ದಿರಾಸಾ ಕುರ್ಮ ಗೌಮಿ ತರಗ್ಗಿಯ ತರಿಕೆಯ ಕಮಿಟಿಯ ಫೋನ್ ವಿಜ್ಜಕಂ ಗಾದನ್ನವ ಸರ್ಕಾರಕ ಫರಾತುಂ ಹಿತದು ಉತ್ತರು ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸಿನಾನ್ ಹುಟಳು ವಾಫಾವ ಗಾವ್ ನಂಬರ್ ದೇ ಅಬ್ದಿಕ್ ನೋದಿಯ ನುವೈ ದಿವಿರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಟೂರಿಸಂ ಬೇ ಗಾವ್ನ ಇಸ್ಲಾಹಗೆ ನಮಗೆ ಬೀದು ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದಿಯ ಬಲಾಗತ್ ಮಾಮದ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ನ ಫೆನಿವಡ ಅನ್ನುವಾಗುತಕ ವೋಟ್ ದೆಬುಂಗದೆ ದೆಮ್ಮೆ ನೆಗುನು ವೋಟ್ಗೆ ನತೀಜ ಮಜ್ದಿಯುಗೆ ಜುಮ್ಲ ಮೆಂಬರುಂಗೆ ಅದದು ಫಸ್ತೊಳಸ್ ಹೈ अर्पण माफ करवाते मस्जिद जुम्ला मेंबर का नोदिया तिनई हाजरती मेंबर का फस्तोलस है फेन्नकम वोट देवी मेंबर का फंसा तिनई नुफेन्नकम वोट देवी मेंबर का 11 वैगुत का वोट देवी बेन नुवाकम वोट देवी मेंबर को नहीं वोट का बैरी मेंबर का फस्तोलस 17 फास में बेनवाद 30 एंकम बिल बलागत में फास वेज रईतुंगे मस्जिद गवाद को सते खवना मादा के रागावा को तुमति मी बिल दिरासा कुर्म इक्सोदी कमिटी फोन विज कम का दन्नवा सरकार का फरातुम हुरा दायरा की इज्जत मेंबर डॉक्टर अनारा नई मुशलवाफा व गाँव नंबर 30/24 तौलत के फिजिकल जिम्मा के कानून इस्लाम के नाम के बिल रईतुंगे मस्जिद में बलागत में इज्जत मेंबर ने फिनिवडा नौकत का वोट देंगे
දෙම්මේ නැගුණු වෝට්ක නතිජා මජිදියෝගේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි ආදරවේති මෙම්බරුන්ගාද ෆස්තොල සයි ෆෙන්නකම වෝට් දෙයි මෙම්බරුන්ගාද ෆන්සාස් ෆයින් නුෆෙන්නකම වෝට් දෙයි මෙම්බරුන්ගාද දිහෙයි වයිකොතක වෝට් දෙයි බේ නුවාකම වෝට් දෙයි මෙම්බරුකුණයි වෝට්ක බෑරි මෙම්බරුන්ගාද ෆස්තොල ෆයි ෆාස්ම බේනම වාද 33 එන්කම මිවිදු බලාකතම ෆාස් වෙජ්ජ රයිතුන්ගේ මජිදියෝ ගවායදුක සතේ කවන මාද්දාගේ රාගාවා ගුත්ක මතින් මේ බිල් දිරාසා කරුම මාදියත් කමිටිය ෆොන විජ්ජකම ගදන්නවා सरकार का फरातुम हुर्दू दायरा इज्जत मेंबर मोहम्मद शाहिद हुशल वाफा व गांव नंबर 9 गब्दिक देहास 9 रईस जमहूरिया का गफा मिया का देंजे है रक्कातिरी कमा इनायता बे गांव न इस्लाह होंगे न मुगे बिल रईतुंगे मजिद है बलागत में इज्जत मेंबर न फनिवडा न वागत का वोट दे बुंगे දෙම්මේ නැගුණු වෝට්ක නතිජා මජිදියෝගේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි හාජරවේති මෙම්බරුන්ගාද ෆස්තොල සයි ෆෙන්නකම වෝට් දෙයි මෙම්බරුන්ගාද ෆස්තොල සතරේ නුෆෙන්නකම වෝට් දෙයි මෙම්බර් කුනේ වයිකොතක වෝට් දෙයි බේන නුවාකම වෝට් දෙයි මෙම්බර කොස්නේ වෝට්ක බෑරි මෙම්බරුන්ගාද ෆස්තොල සතරේ ෆාස්ම බේනවා 33 එන්කම මේ බිල් බලාගතම ෆාස් වෙජ්ජ රයිතුන්ගේ මජිදියෝ ගවායදක සතේ කවන මාදාගේ රාගාවා ගොත්කමති මේ බිල් දිරාසා කුරුම මාදියත් කමිටිය ෆොන විජ්ජකම ගදන්නවා सरकार का फरातुं इंगुरा दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम फलाह उशल वाफा व गांव नंबर हते यब्लिक देहास दिए दिवे राज्य गिदारी दायरा था लामर को जो सुदंग हिंगम के गांव ना इस्लाह के नमक बिलफ फुन वाफा इस्लाह उशल वा देवम फुनदु दायरा की इज्जत मेंबर मोहम्मद ममदूह फुरसतर शुक्रिया देते रईस मी बिलुगे सारी सैवण माद्दांगे कानूनुगे सतेक हते हाइफन तिंवण माद्दागे गोतुगा इतुरु कुर्म हुशालाफा माद्दागे शवियनीगे फहत नोनुगे गोतुगा अकुरे इतुरु कुर्म आलगोंड हुशालन सतेक हते हाइफन तिने नोनु मिगानोनुगे එහෙන් මාද්දායග්ගා එහෙන් ගොතක බයං කොෆවි නවස් ඉදාරි දායරා තහුගා සරකාරුන් හිංගා තරග්ගීගේ මශ්රූතක හරකත් හිංගුම කවුන්සිල් තකුන් හොදන්ජේ හුද්දත හොදුම උෂාලා එකචීකම් වා මුද්දතේ තෙරේගා හුද්දේ කවුන්සිලුන් දීෆා නොවානම ලෝකල් ගවර්න්මන්ට් ඔතොරිටිගේ හුද්දායකු ඒ මශ්රූවේ නුවත හරකාතගේ මසක්කෙත්ත ඉදාරි दायरा तवगा कुरिया गेंदियों में इख्तियार सरकार लिबिगें शुक्रिया रईस शुक्रिया इज्जत मेंबर इस्लाह तायद करे में फुर्सत और दिद्दु दायरा इज्जत मेंबर अब्द लतीफ इज्जत रईस दमे फुनदु दायरा इज्जत मेंबर मोहम्मद दोस्त तायद का वाक दन्ना इस्लाह फास करे में इज्जत मेंबर ना फिनवडा नौगत का वोट दे पड़े දෙම්මේ නැගුණු වෝට්ක නතිජා මජ්ලිසුගේ ජුම්ලා මෙම්බරුන්ගාද නුවදිය තිනයි හාජරවති මෙම්බරුන්ගාද ෆස්තොල සයි ෆෙන්නකම වෝට් දෙයි මෙම්බරුන්ගාද ෆන්සා සයි
ನುಫೆನ್ನಕಮ ಬೋರ್ಡ್ದೆ ಮೆಂಬರುಗ ತಿನೈ ವಹಿಗೊತಕ ಬೋರ್ಡ್ದೆ ಬೇವ ನುವಾಕಮ ಬೋರ್ಡ್ದೆ ಮೆಂಬರುಗ ದುಸ್ ತಿನೈ ವೋಟುಗ ಬ್ಯಾರಿ ಮೆಂಬರುಗ ಫನ್ಸಾಸ್ ನುವೈ ಫಾಸ್ಮ ಬೇನುವಾದ ತ್ರೀಸ್ ಏಂಕಮ ए इस्लाह रईतुंगे मस्जिद फास विच सरकार का फरातुं इंगुरादु दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम फला हुशलवाफा व गांव नंबर हते यब्दिक देहास दिहे द्विराज्य की इदारी दायरा त लामर को यसुं हिंगुमो गांव न इस्लाह के नमो बिल दिरासा को हम मेंबर को वगुती कमेटी निम्मी गोतर रईतुंगे मस्जिद के न इस्लाह है फास को में इज्जत मेंबर न फिनिवडा न वगुत को वोट दे बंगते दम्मे नेगुन वोट का नतीजा मस्जिद के जुमला मेंबरों का नुवदी थिनई हाजरती मेंबरों का फस्तोड़ सही फेन्नकम वोट दे मेंबरों का फंसा सतरे नुफेन्नकम वोट दे मेंबरों का 11 वहीगत का वोट दे बे नुआकम वोट दे मेंबर को नहीं वोट का बैरी मेंबरों का फस्तोड़ 5 फासमा बेनुवा 33 एंकम मी बिल रही थुंगे मस्जिद होंगे नबी इस्लाह तक फासविच मियार मिदन्नवादनी मियादुगे मफहू वोटर सरकार को फरातुं फोमुला कुतुर दायरा की इज्जत मेंबर हमद अब्दो हुशलवाफा व गांव नंबर दिहे यब्दिक देहास दिहे लोकल काउंसिल तो के इंतखाब के गांव नंग इस्लाह के नामों के बिल दिरासा को हम मेंबर के वक्ती कमेटी निम्मी गुतर रईतुंगे मस्जिद में फास करो मामिद इज्जत मेंबर न फिनिवडा न वक्त को वोट दे बुंगे दम्मे नेगुन वोट का नतीजा मस्जिद के जुमला मेंबरों का नुवदी थिनई हाजरती मेंबरों का फस्तोड़ सही फेन्नकम वोट दे मेंबरों का फंसास वही नुफेन्नकम वोट दे मेंबरों का दिहे वहीगत का वोट दे बे नुआकम वोट दे मेंबर को नहीं वोट का बैरी मेंबरों का फस्तोड़ वही फासमा बेनुवाद 33 एहंकम मी बिल रही थुंगे मस्जिद हूँ फासविच दें मस्जिद की यलसा उन्नानी 1 डिसेंबर 2025 होमदो हिंदो नवगढ़ सुमेटुका वल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन मजलिस निमुनी PSM ಗೆ ಟಿವಿ ಚಾನೆಲ್ ತಕ ರೇಡಿಯೋ ಚಾನೆಲ್ ತ ಮಿಹಾರು PSM Air application ನು ತಿಯ ಬೇಫ್ಲುನ್ನ ಹಿಲೆ ಬಲಾಲೆವೇನೆ ಅದಿ ಅಡುವ ಹಾಲೆವೇನೆ
ದುನಿಯೆಗೆ ಕೊಮ್ಮೆ ತಾಗುಹುರೆಗೆನ್ ಕೊಮ್ಮೆ ಗಡಿಯಕು PSMಗೆ ಚಾನೆಲ್ತ ಬಲಾಲುಮ ಅವಹ PSM Air app ಡೌನ್ಲೋಡ್ ಕುರವ್ವ ಮಿಹಾರು ಆಪ್ ಸ್ಟೋರುನ ಗೂಗಲ್ ಪ್ಲೇ ಸ್ಟೋರ್ ಇನ್ವೆಸ್ ಮಿ ಆಪ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ಕೊಲ್ಲವೇನೆ දිවේ රාජ්‍යගේ කවමී බැංක් of Maldives මාලි හේලුන් තෙරිකම් ඉතුරු කුරුමෂා බැංකේ හිදමෙත්තවගේ මාලුමාත් කෙනස්තනි බැංක් ටොක් බැලුන් තෙරෙන්ගේ හිතු ගොෆෙද ස්වාල්තවගේ ජවාබ්දවස් මේ ප්‍රෝග්‍රෑම් එදවරකෝ මේ අලුගන්මෙන් හිබෙපුළුනා ගුලිගෙන් ගෙනස්තේ ප්‍රෝග්‍රෑම් बैंक टॉक प्रोग्राम इंतजार कोल्लवा ವ್ಯಾಪಾರಿಗೆ ದಾಯಿರಾಯಿನ್ ರಾಜ್ಯನ್ ಹೋದ ಮುಂದ ಕೊರಿಯರ್ ಉಂಟ ಹತ್ತಾಗ ತೆರೆಗ ಫಾಹಾಕೊಲಬೆ ವ್ಯಾಪಾರಿ ಹಬರ್ದಕ ಕಂಫರ್ಟ್ ಕೊಂಕುರಮಗೆಂತ ಮಸ್ಸೆಗೆತ್ತ इक्तसादी वजीर विदारवी कुरियंग वेतिंग हर राज्य के माली निजाम अंगन्नाने बदल तकाकुले रंगलु फिजिकल अंदाजा तकें हदा एगरी बदरुन जागा तनवस कुरुमा कागो गेनेस बेहेट्टेने मुद्दतु वरंग अबह कुडकुर वानकम तेओ अळंजे हेवारु इतुरवे फावा कमशा एहें कमन राज्य अमिकम दे फादा कुराने कमा कास्ट्रो लुब्रिकेंट अल्मे विकम मिगेंदनी हम अनावस्ते का हफ्ता को फेशिके मियदा हमे मसक फेट्टुमु अळबंडा फाहा कुरगंदी कमकी मिकमगा डिमांड एक वरंग अवह मुदा गौमतक फोन ಬೇಣು ಫತಿ ವ್ಯಾಪಾರತಕ ಫುರ್ಸತೆ ಹುಳುವಿಗೆ ಮಿದಿಯೈ ಕುರಿಯರಮುಂಗ ಅನ್ನ ಕುದಿ ವ್ಯಾಪಾರಿತೋಗ ತಜ್ರಿಬಾಯ ಹುರಿ ಗೊಂಜ ಹುಂತ ನೀ ವ್ಯಾಪಾರಿ ತೆರೆ ಬಣ್ಣಂ ಫಶಾಯಿರು ಟೇಕ್ ಇಟ್ ಸ್ಲೋ එහෙම වසීෆායක වස් දමුන් අලුගඬ දල් ෆුලස් ගෝයන් ඔලෙමුන් අලුගඬ මේකන්ත මේ කුරණි මෙටීරියල්ස් උස්සකෙන් වරන් උදකෝ දිවෙහි රාජ්‍යයේ හොද ವ್ಯಾಪಾರಿಗೆ ದಾಯಿರಾಗ ಮಸಕೆ ಕುರ ತಜುಬಾಕಾರ ಫರಾತೋಗೆ ವಾಹಕತಕಾಯ್ಕು ಅಲಂ ಮಿ ದಾಯಿರ ನಿಪುಣ ಫರಾತಕು ಶೌಗರಿವಾಣೆ ಎತಕೆ ವಾಹಕತಕೆ ಗುಣದಾಣ ಅಂಗಾರದು ಹೋಗರೆ 22 ಗಡಿ ಸೊಮ್ಮಿನಟ್ಕ PSM ನ್ಯೂಸಿಂಗ್ ಗುಣದಾಣ ಮೇನ್ ಸ್ಪಾನ್ಸರ್ ಕುಕ್ಕುಳು ವಿಹಾರ